करया कोन जांदा, तो मैं तेरी सेवा कर लूंगी। और के माँ, सही कह री है प्रिया। अरे ठीक सै, मेरे दवाइयां का टाइम हो रहा है, दे दो ल्या कने। ठीक सै माँ, लेके आऊँ। न्यू करो, आप दूध ल्या दो बाहर ती। दूध खत्म हो रहा है, काकी और भी आवैंगी मिलण माँ ती, चा पाणी बनाणा है। जाओ दवाई मांगो। याद करके दे दिए, कदे भूल जा। अच्छा ठीक सै माँ, मैं तेरी दवाई ल्याऊँ, तू इतना आराम कर। डिम्पल। हाँ माँ। तेरी चाची की तबीयत खराब हो रही सै बेटा, एक बार बेरा दे के आवांगे। ए माँ, तन्ने बेरा सै ना, घणी बीमार हो रही है वा तो, खाट में पड़ रही है। वा बहू भी सेवा ना करती। हाँ, उनकी आपस में बणती तो कोन्या। अब इसी नागाबूचा घर की आ रही सै। अर ये इसी ऐसी घणी चाले पाड़्या करे। ए माँ, ठीक सै, आपां तो बेरा लेण जावां सां। मेरे तो रोई सै खांसी उठ रही सै। बेबे, के ज्ञान सै? हैं? ए माँ, बैठ जा। बेटा, हम तो सासू बहू बेरा लेण आए सां, डरती डरती उस बहू के मारी ए। हैं, न्यू बता। के ज्ञान सै? आज तेरे तो आग चढ़ रही सै बुखार की। बुखार उतरता ही कोनी यार, निरी दवाई खाऊं सूं मैं तो। कौन सा डॉक्टर की दवाई ले सै तू? के बेरा कौन सा डॉक्टर, मन्ने तो ना पता। बहू सेवा पाणी कर रही सै के ताऊ? हाँ, के आग सेवा पाणी करे सै। देख, बाहर नै खाट घाल राखी है, न्यू कोनी जाड्डां में भीतर घाल दे। आए काकी, तो फिर तू कह देती उसने, वा घाल देती भीतर खाट। हाँ, ये काम भी मैं कहूंगी के, इन्हें आप कोन दिखता। हाँ, या भी ठीक है। खांसी उठ आई। न्यू करे मंजू, देवर की पेंशन तो तेरे नाम सै है, हैं? बेबे, मन्ने दिखा है ढंग, कुछ सामान दाऊं हो कोनी, या न्यू सोचा है अक इन्हें दूं मार। हैं, दवाई ले अच्छे डॉक्टर की, और दवाई ना तो चाल मैं दिवा के ल्याऊंगी, बिरड़ाओगी तो बिरड़ाई जावेगी। और फालतू बोला ना, धमका खींच के ले ले बेबे, न्यू काम ना चाले। के खींच के लेवे बेबे? मर जाएगी। बहू तो बिराणी जाई सै, यो जाम तो मेरा है, यो ही ना देखे। के बात काकी, राज भी कोनी कह के माँ चाल दवाई दिवा ल्याऊं तने? ए राज के बोलेगा, लुगाई का गुलाम सै वो तो। बेबे, रो मत ना, चूल्हा में सर फंसा लिया ना, तो आग तै डरूं कोनी। चाल डॉक्टर कै मैं ले चालूंगी, और जो वा बोलेगी ना, मैं सुणा दूंगी आच्छी, कदे काल ना तू मेरे लिए बकरी। आए काकी, न्यू क्यों करे है? सही कह है माँ। देखिए, आग चढ़ रही सै बुखार की। हाँ। आए बेबे, मैं तो न्यू कहूँ, राम जी माटी संगवा ले ना मेरी, तो ठीक सै। बेबे, न्यू के कागा को से ढोरे मरा है, न्यू तेरी कित आवेगी? हैं? जिसकी आवेगी बेबे, उसकी आवेगी। आए काकी, ठीक सै, म्हारे लायक काम हो ना, तो बता दिए, शर्माइए मन्ना। माँ, चालना के, इब घणी वार होगी। वो छोरा ना खेचू। ना बेबे, हैं? किन्ने ना कहवे, न्यू कह देंगे कि माँ ने सिखा दी। बेबे, तेरे ऊपर तरस बहुत आवे है मन्ने। ए बेबे। सर पै आदमी हो ना, फिर भी न्यू सै के वो संभाल लेवे। अर जीजी, वो तने संभाला कोनी, छोरा आगे सफाई तारी जागी, छोरा ने बेरा कोनी। ए तू की भूंडी हो, रहण दे। आए न्यू के देखी जा सै जीजी। ए मेरा तो जो बनेगा बन जाएगा, थम ना भूंडे हो। ए माँ, चाल, कदे आ जाने फिर कलेश करेगी। भूंडी है सै वा तो, खूब भूंडी सै। 24 घंटे है ना, बाहर खड़ी रहवे है। ए काकी। कहती हो ना, मैं खेचूं उसने। माँ डट जा ने, तू कलेश करवाओगी के काकी के जी ने, चाल इब। तू डर जा, मैं ना डरूं। डरना पड़े सै, इनका घर की बात सै। कह तो दी कि मैं काम होगा तो काकी फोन कर देगी, बुला लेगी, फेर आ जावांगे। जा तने फालतू बोला ना, तो सुणा दिए, जा तेरे कने हाथ ठाव ना तो चिल्ली मारिए और सुणती आऊंगी मैं। ठीक सै। ठीक सै काकी, ध्यान राखिए। अच्छा, चल माँ। रोटी खा ली तने? ये किसे टूक देंगे ये। दो बिस्कुट खाए थे, उनने पे दवाई ली सै। बेटी, के हाथ घिसे हैं, रोटी बना और लुकमा लुकमा दे के जाएंगे। चाल तो बना के ले। साइड 10 रुपये पे मैं रोटी दे के जाएंगी तो ना। ठीक सै काकी। जा, किसे का आदमी मत ना मरियो, बहुत दुखी सै मेरी बेबे या तो। ले, पैरां में दर्द हो लिया सै। माँ, फिर क्या हो गया? तू आराम तै चाल कती, तू तावली तावली क्यां चालै है? बैठ। आराम तै, आराम तै देखिए। कोनी, रुक्का मार ले रे भाभी। फिर के हो गया देवर? क्यों, मैं क्यों ना ल्या सकती ऊपर? ले माँ, ऊपर कर ले। बस, बैठ जा। इसी बहू मिलेगी किते माँ? अरे बस, इब घणा ना बोल ले तू। ले, तेरे पाँव बोच दूँ। घणा क्यां तै बोलूं, बता। सेवा तो करण लाग री, ले, कड़ ला ले थोड़ी पीछे। देखो भाई, इब्बे तो सेवा पाणी करे ही सै। इब्बे तो के माँ, जब तक टेम है इतना करूँगी। जब तक तन्नै जरूरत है ना सेवा की, इतना सेवा हाजिर सै मेरी। कोई बेरा कोनी बेबे टाइम का। नाक सी क्यों चढ़ाई राखे माँ? देवर, माँ नै आदत पड़ गई। अर क्या करे ना, आदत कदे छुट्या ना करे किसे की, उसी आदत माँ नै हो रही है, ना छूटे। आदत तन्नै भी पड़ गई भाभी। सुणन की। सुणन की भी, अर सेवा नहीं करा बिना रहो भी कोन तै। अच्छा। एक दिन ना करे, फिर देख लिए। अरे मैं तो बीमार होई है जद करण लाग गई हूँ ना, मेरी गेल्यां तो कदे लठ बजाण तै कोन डट्या करती माँ। अच्छा, मैं ही लठ बजाऊं थी, इब भी देख ले, मानती नहीं है। ए माँ, ठीक सै। तू बोलण तै बाज आवे है? तो मारिए जागी। तै आवे है, तन्नै बेरा तेरी हालत किसी है, फिर भी कितनी बोले है। फिर थमने भी समझना चाहिए, बुड्ढा का दिमाग इसा हो है, बालकां जिसा। तो माँ, हमने किमे कह दी के, न्यू बता नै तू। पाछे पां दाबण लाग री मेरी भाभी तेरे। हाँ, थम तो किमे कहो। देख ले दीपक, दिन में 10 बार भी न्यू कहेगी ना, मन्नै बाथरूम जाणा है, तो 10 बार लेके जाऊं सूं। चाहे मैं किम्मे करती हो, रोटी भी खाऊंगी, उन पर तै भी उठ जांगी। फिर जब थम सेवा पाणी नहीं करोगे, तो कौन करेगा? तो करते करते भी क्यों बदनाम करे माँ? सवेरे मेरी भाभी पहली उठदी है ना, बारी झाड़ू का कोन करे, तेरे धोरै आओगी पहली देखण। हाँ, क्यों ना करेंगे? लोगां का डर तो करे है। माँ, लोगां की बदनामी का और उनकी बोली का डर कोन लागता, बस म्हारा फर्ज है, ज्यां तै करूँ हूँ। दिखे सै मन्नै कितना फर्ज निभाओ सो थम। गाण लाग रहे हो, सेवा पाणी करां, सेवा पाणी करां। तो माँ, के करां, गा गा के बतावां, ऊं तो तू मानती कोनी अक हाँ, मेरी सेवा पाणी भी करा है मेरे बेटे बहू। तन्नै आज ती यो बोल काढ़्या कदे, अक बहुत अच्छी बहू है भाई? थम काढ़ो हो बोल के माँ भी बढ़िया सै, हैं? माँ बाप क्यों बालक जन्म दे हैं? ताकि आगे बुढ़ापा में जाकर उनकी सेवा पाणी करे, उन्हें संभाले। अरे तो फेर इब हो रही सै कि ना हो रही सेवा पाणी, न्यू बता दे मेरे ती माँ तू। ई ढाल करे, जणु तू बीमार हो गयो, हमें ना तेरा ध्यान नहीं हो, हांड दियो। अरे मन्ने बेरा सै, ठीक? ठीक सै मैं जाणू, तन्ने तो सारी दुनिया का बेरा सै। इब चुप हो जा, बोल ना। होगी मैं तो चुप, मुंह का ताला लगा लिया। तन्ने छात पर नु ले आई। अरे दीपक, चुप हो जा तू भी, जा नीचे रोटी घल रही सै, खा ले। बस कर। चल फिर, मैं घाल दूंगी। अरे आइए ना, आप उठ के ना कदे चाल पड़े। अरे मैं रुक्का मार दिए मन्ने, और जा किसी चीज की जरूरत हो तो भी रुक्का मार दिए। ठीक सै, जाओ। या लेटी मैं तो। हाँ, करे सै सेवा पाणी, एक काम करे सै और 10 गिणा दे हैं। नू होया करे सेवा पाणी। भाई। हाँ भाई, बोल। फोन काट दे, मेरी बात सुन लो। कै दिन हो गए भाई, मन्ने काम की कहे। अरे मेरा भाई, तेरी बात कर राखी है, ये हथेली पर सरसम थोड़ी जामे है। तो कोई जवाब भी कोन दिया है कि 4 दिन लागे, 5 दिन है, बात तो करी आपने, 6 दिन हो गए। अरे जो काम तसल्ली तै होवे ना, वो बरगी तो होडे कोनी। तसल्ली भी मेरे भी तो होनी चाहिए ना, मैं घर में पड़ा पड़ा दुखी हो गया, कित नूना तो नूना, नूना तो नूना, कित जाऊं? तसल्ली की तो बात तू इसी करण लाग रहा है, जणे तने बीए पास कर राखी है, वो तेरी सनंद बनवाई थी, वे तो मैंने किसी झोला छाप कन बनवाई है। तो के किसी ने बेरा थोड़ी ना झोला छाप कन बनाई है, तमने बेरा है, अनपढ़ हूँ। चलो कोई ना, तू टेंशन ना ले, मैं रहा ना, तेरी बात मैं कर लूंगा। क्या हो गया? के सीरियस मैटर चल रहा है दोनों के बीच में? ए, जॉब की कह है, नु कह करवा दे बात, करवा दे बात, मो कर राखी है बात मने। रहण दे, इब्बे जॉब की कोई जरूरत कोनी। थमने बेरा है, माँ ने कदे छत पे ल्याणी पड़े, कदे नीचे ले जाणी पड़े, मैं एकली दुखी हो जाऊँ। और यो है ना तो मेरे बराबर का सारा सा लाग रहा है। या बात भी सही कह भाई, या माली तो मेरे बात ध्यान ना थी। बता, सबेर पहले तेरा भाई लिकड़ जाएगा, गैल तू लिकड़ जाएगा, फिर मैं तो एकली रहेगी घर में। बाहर भीतर के भी काम हो जा है, जब बाहर न जाना पड़ गया तो माँ तो रुक्के मारती रह जाएगी। भाई, जरा रुपये धेले जरूरत सै, तू उसी बता दे। ना भाई, जरूरत होगी तो मांग लूंगा भाई। तो भाई, तू जॉब भी तो देखण लाग रहा रुपये धेले खातर। मेरी बात सुन, ये लाल चुंदड़ी वाली कोनी आई है तेरे, अक उसने जरूरत हो किसी चीज की, और हमने तेरी नौकरी की जरूरत सै कोनी, तो आराम तै खा पी और मौज ले तू। मैं तो नू सोचूं था भाभी, मेरा भाई एकला कमावे, किमे सारा ही लाग रहे, माँ बीमार सै, उसमें लागण लाग रहे। तेरी सोच तो बहुत बढ़िया है, लेकिन तू घर में रह रहा है ना फिलहाल, तो उस चीज का भी बहुत बड़ा सहारा है, तो तू घर नहीं रह। चलो ठीक है। मैं नू बुलाण आई थी, रोटी बन गी, आ जाओ, खा लो गरमा गरम। चल ठीक सै। माँ तो खुआ दी? मेरी तो खुआ दी थी, और माँ ने भी खा ली। मैं कहण तो या आया था, मेरे भाभी ने भेजा था, फिर मैं मेरी बात में आ गया, आ जाओ। सुन, वो हल्का भोजन था, दाल रोटी थी, अरे सब्जी रोटी बनाई है बढ़िया, आ जा खा ले। चल। माँ। हाँ। मैं बाजार जाके आऊँ, घर का सारा सामान खत्म हो रहा है, सामान लेके आऊंगी। और मैं नू कहूँ थी, माँ नू इब चालण फिरण लाग गई, थोड़ी ठीक होगी, पर फेर भी किसे काम का हाथ ना लगाइए। घर का मैंने सारा करे दिया है, तेरा गर्म पाणी करके धर दिया है भीतर पीण का, बाकी उठिए ना तू। अच्छा, ठीक सै। भाषण देण लागी उरै, मेरा काम तो मैं आप करूँ हूँ। माँ, खुद तै लत्ते पहर ले है, खुद तै खुद के बाल बाले है, यो काम कोनी होता, काम और भी भतेरे हो हैं, समझी? और उतना तन्ने भी बेरा है। मैं नू कहूँ, ये बोल मारने बंद कर दे, भगवान दिन दिखाण भी लाग रहा है, फेर भी कोन सुधरती के? तू क्यां तै दुखी हो रही है? अरे के कर दिया इसा मेरा? के कर दिया? खाट पे तै खड़ी कर दी तू मन्ने, समझ गई? हाँ, हाँ, वो तो दवाई पाणी टाइम पे ली सै मन्ने, उठ तो गई है। अच्छा, दवाई ये सब किमें हो के? सेवा पाणी कुछ कोनी होता के मतलब? रहण दे बस माँ, तेरे पे खुद तै खड़ी होके बाथरूम तक कोनी जाया जाता, अंडे की ज्यूं सेही हूँ मैं तन्ने। रहण दे, इब तो तन्ने बात आवेंगी। हाँ, छोरा ने दवाई दुआ दी, मन्ने खाई सै, आप ठीक होई हूँ मैं तो। वो तो बेरा पट जाता, ठीक सै कोई ना माँ, पर देख लिए मन्ने तेरे चलित्तर, आगे फेर के तू खाट में बैठे ना आगी, हाथ भी ना लगाऊंगी देखिए। हाँ, नुए चाहवै है, दोबारा फेर खाट में बैठ जा। तो तन्ने तो मेरी करी कराई सेवा माटी में रुला दी, पर कोई बात ना माँ, पड़ोसन तो देख्या करती, वे तो बोलेंगे काल ने। तू तो राजी हो रही थी, बढ़िया सै खाट मिल गई इसने, सारा मेरा हाथ में आ गया इब। अच्छा, हाँ। इसा के आ गया मेरे हाथ में? और इसा के मैंने अपने बाप की कोठी बनवा दी जो मेरे हाथ में आ गया तो? रहण दे, रसोई में बड़ बड़ के ना इतना खाई जा है, हैं? खाऊं तो मैं अपने घर का खाऊं सूं, अपने लोग की कमाई का खाऊं, तेरा के खा लिया मैंने? मेरा किम्मे कोनी। ठीक सै माँ, बढ़िया करया। हाँ। पर मैं नू कहूँ किसे काम का हाथ ना लगाइए, फेर किते टूट फूट के बैठ जाएगी, मेरा जी निराश से हो है। रहण दे तू, बोली जा हूँ। बता, इसा के करया है? काम ना करी और दिखावे बोल के न, जणु तो या ही करे सै सब किमे। तावली तावली पां टेक प्रिया, अर फटाक दे काम निपटा के आऊंगी, ना किमे इनकी मैं नई कुबद करी पाओगी बुड्ढी। उसने के जक पड़ा है, बात बस। काकी, राम राम। राम राम बेटा, सदा सुहागण रहो, दूधा नहाओ, पूता फलो। ठीक सै काकी? हाँ, तेरी सासू तो ठीक सै? हाँ, हाँ काकी, एकदम ठीक सै। आ ठीक क्यों ना होती, खूब सेवा पाणी करी है, 2 महीने हो गए, क्यूकर थमने के देखी कोन्या? हाँ बेटा, सेवा पाणी तो तन्ने बहुत सुथरी करी है, हमने जच्चा नहीं थी अक जो सेवा कर जावेगी। के बात काकी, जच्चा क्यों ना थी? ए बेटा, 24 घंटा लठ बाज्या रहा करता थारा, के जच्चेगी म्हारे? हाँ काकी, या बात तो तेरी मानण की है, पर जो सेवा पाणी मन्ने करी है, वा तो थमने भी देखी है। हाँ बेटी, बहुत तो बढ़िया सेवा करी है, खूब सुथरा काम करया है, इसी बहू तो सबकै हो। काकी, देख ले, घणा ही काम मेल काम कर दिया, पर उसके मन में तो इब भी इतना सा प्यार कोनी मेरे खातर, इब भी दो बोल मीठे कोनी। नू कदे कोन कहती अक हाँ, तेरी वजह तै उठ गई मैं खाट में तै पड़ी। ना, मन्ने तो दवाई बढ़िया ली है, मेरे बेटे ने बढ़िया हॉस्पिटल में दिखाई थी, जा तै उठ गई। मैं कहा, कोई ना काकी, भगवान देखा है बस, सेवा करूंगी तो मेवा आप पे मिलेगी। बेटी, एक म्हारे भी आ रही सै अर एक तू भी आ रही है उनके घर में, तन्ने सेवा में कोई कसर नहीं घाली। अर म्हारी बहू ने तू देख लेवेगी ना तो बेटी हाथ मसलती रह जाएगी। काकी, बेरा है मन्ने, 24 घंटे उस मेरी सासू धोरे बैठी रहे तो मैं जानू कोनी किसी की भली है, हैं? वा मेरे तै तो 1 मिनट कोन बतलांदी, अर पड़ोसियां की बहू गेल्यां वा गप्पे मारे जा, इतने में समझ ले। बेटी, मैं जा थी ना बेरा लेण, तेरी सासू ज्यादा तबीयत खराब हो रही थी, अर मेरी गैल गैल गई गुट्ठा सी। गैल गैल तो न्यू गई ना, अक के बात करा है, के चुगली करा है देखण ने। ना एक बात बता काकी, मन्ने देखा है तू कदे, मैं जाऊं अड़ोस पड़ोस में किते? ना, नहीं देखी बेटा। ठीक सै काकी। मैं तो पात्या ना बैठी, अर वा गुड्डा सी सराणा होके ना बैठी बेटा। छोड़ दे ना काकी। अरे तेरे तो भगवान की दया तै हट्टा कट्टा शरीर सै, पूरे 6 फुट की रही तू, अपना काम करया कर, मस्त रहा कर। बस चल ना है, इतना लाग रही सूं बेटा, अर थारे बरगियां की सुन सुन के ना मैं तो खुश रहूं हूँ। बस काकी, राजी रहा कर तू। इब जाऊं, मन्ने बाजार काम है काकी, लबार हो जाएगी तो फेर वा किमे न किमे कुबद करी पाओगी, तन्ने बेरा कोनी उसका। बेटा, दो सुन भी लेवेगी ना सासू की, माड़ी कोई नहीं होवे। देखे, अच्छे तेरे माँ बाप ने संस्कार सुथरे दे रखे हैं तेरे ते। काकी, तू मेरे तै न्यू बता, जब घर ना रवां, कुंवारी रहां बिना ब्याही, तो माँ की कोन सुनते के? दो चार रैपटे भी मार दे, वे भी चुपचाप खा ल्यां। फेर एक दिन भी माँ तै अलग रोटी कोन बना के खावां। कोन खाते ना? फिर सासरे में आके क्यों न्यारा चूल्हा घाले? असली खानदान तो बेटा यो सै। ले ठीक सै काकी, जा आऊं सूं मैं बाजार। हाँ, ठीक सै बेटा। हाँ, ध्यान राखिए। हाँ बेटा, ठीक सै। ठीक सै काकी। देख्या? बेरा नी या बहू भी कद सी क आवैगी। डिम्पल नू कहूँ थी कि मन्ने बुला लिए। ए काकी, राम राम। राम राम। ए आए, घणी देर लगा दी। ना काकी, देर के लगा दी, तेरा फोन कट गया, फिर म्हारे घर तै फोन आ गया, बात करके जब आई सूं। बेबे, घर के भी जरूरी है, पड़ोसी तो बाद में होया करे। ना ना काकी, इसी बात क्यों करे है? घर के तो वाए बात है, फोन करांगे जद आवेंगे, और पड़ोसी तो जे रुक्का मार ल्यो जद भाजे आवेंगे। बता, क्या खातर फोन करया था? ए बेबे, तन्ने ही कही थी, अड़ी भीड़ में मन्ने बुला लिए। अर तन्ने बेरा है, म्हारे तो इसी बहू आ रही है। देख, बाहर नै डिगर गई बाजार में, हैं? और नू बोली, काम का हाथ ना लगाइए। बता, मेरा कोई काम करे सै वा? आपे करूँ हूँ मैं अपने सारे काम। अच्छा। और? तो मन्ने बता नै, मैं क्या खातर बुलाई सूं? ए, डॉक्टर ने नू कही थी, गरम पानी गैल वो लेनी है दवाई। अच्छा। हाँ, अब गरम पानी करके दे दे, मैं दवाई ले लूंगी। अच्छा काकी। हाँ। इसका मतलब पानी गरम करके ना धर के गई वा? कती भी नू ध्यान देवे ही कोनी। ए काकी, जिसी तू दुखी सै ना, उसी मैं दुखी सूं। म्हारे भी बुढ़िया, देख, तेरे तो बहू इसी सै, म्हारे वा बुढ़िया इसी सै। अच्छा। एक काम ना करे एक भी, अक ले गिलास पानी पी लिया तो ले धोण की जगह तो धर द्यूं, वो भी मन्ने ही ठाणा पड़े है। बता, इतनी बढ़िया तो बहू आ रही है, सारे काम करे है, फिर भी एक आधा काम करते हैं जी दुखी पाओ उसका। काकी, या ये तो बात सै, जिसने जिसा माणस चाहिए ना, उसा ना मिले। इब तन्ने तो सुथरी ढंग की बहू चाहिए थी, काम करण आली। हाँ। ए, मन्ने सासू चाहिए थी बढ़िया तेरे जिसी। दे मन्ने किसी सासू मिली है और तन्ने इसी बहू मिल गई। के करा, भुगतनी पड़ेंगी भी, हैं? ले ठीक सै, दवाई तो टेम पे लेनी जरूरी है ना, तो ठीक क्यूकर होगी? ऊं तो तेरा आराम लाग गया मन्ने। ए, घणा ही आराम सै। दवाई मन्ने नू कती टाइम उक्कड़ नहीं दिया। मखा ठीक ही होणा सै, ना तो खराब माटी हो जाती। हाँ, ठीक सै काकी, दवाई तो तन्ने टेम पे ली सै। किमे खुराक खुरूक का ध्यान राखिए, ना तो फिर वाए बात सै नी, ये दवाई सिद्ध भी घणी है। एक खुराक के खाऊं, एक मखा एक कप ए दूध दे दिया कर। हाँ। वो भी ना मिलता, आप ठोक जा सै। कोई बात ना, कह दिया कर, ना सुनाई करे तो चार बार कह दे, पर खुराक खाया कर। ले, पानी गरम कर दूं तेरी खातर। ठीक सै, कर दे। वो भी, मन्ने भी तावली जाणा, वो बुढ़िया आ जाएगी ना। वा भी मन्ने जीण कोन दे, नू कह देगी, मेरे तै बूझ के क्यों ना गई। ले आऊं सूं काकी, बैठ। ले आ। ले बोल, मन्ने के घणे काम बता दिए। पानी गरम करण की कही थी, वो मैं नू कहे, जल्दी जाणा है। जे और काम करवा लूं, तो या तो कती दुखी हो जा। असल में तो सारी बहू इसी हो सै बेकार। बेरा ना डक डक हांडी जाओ सै। आए, कड़े गई थी तू? ए माँ, मैं तो काकी कने गई थी, मंजू कने, उसने फोन करया था मेरे धोरे। तेरे तो पैर लिकड़ गए घणे। ए माँ, कहण तो लाग रही, उसने फोन करके बुलाई थी, मैं तो जद गई थी। तो वो तो ना बुलाण लाग रही, म्हारे घर में काम कोई नहीं के? ए माँ, क्यों छो मारी सै उसने? छो क्यों ना आऊं, तू इतनी कमेरी होगी। थारा घर का काम पड़्या और तू पड़ोसिया का कर करके आण लाग रही, उसका बहू कोनी के? वा तो न्यू कह थी कि मेरी तो बहू है ना, जा रही सै बाजार में, पानी ताता ना करके गई, मन्ने दवाई लेणी, नू बोली तू करके दे दे। मेरी बात सुण, किसे न्यू कही है, घर के जोगी जोग ना, बाहर के जोगी सध। उसके घर में बहू रही, उसकी तो वा कटती करे, और तन्ने वा बुला बुला के ना काम करवावे, तेरी शर्म कित भाज रही सै? तू इसी कमेरी है ना, तो तेरे घर में देख बासी बुहारी पड़ी है, तू अपना फूक ले काम ने। आए माँ, किसी बात करे, जद तो तू नू कहा करती, अब बेबे किमे काम हो तो हमने बता दिए, इब बता दी तो जाऊं भी कोनी के? उसकी बहू रही, वा काम करण लाग रही और वा हवा में उड़न लाग रही, उसने शर्म नहीं आमती, हैं? दूसरी बहू धोरै वा काम करवावे और अपनी बहू का ऊपर वा डठोरा जमाई जावे है। सुथरी बात कोनी बेटी, अपना घर ना बसा ले। ए माँ, ठीक सै, क्यों छो मारी है? मैं तो टाल कर दूंगी, नाट दूंगी, चाल इब घर ने चाल। आज माणस की तरियां कह दी, आगे मन्ने है ना शिकायत नहीं आणी चाहिए। ठीक सै माँ, तू मन्ने बुलाण जा थी के? तन्ने जा थी। चाल तो इब मैं तो आए गई, आजा। उसकी बहू भतेरी सेवा करण लाग रही है, वा लुगाई नुगरी सै। ए माँ, ठीक सै, वा जाणै अर उसकी बहू जाणै, मैं तो कोन जाऊँ, आजा, नाट दी ने तन्ने, कोन जाऊँ मैं। जा, आगे चली गई ना, छोरा धोरै देही ने तोड़वा दूंगी तेरी। ठीक सै, कोन जाऊँ। माँ, ऊपर किस तरह? तू तो नीचे सुत्ती थी। ए, कोनी जी लाग गया, मखा ले गोली लेकर ना सो जा धूप में। बुला ले रे, एकली चढ़ के आगी। दवाई ले ली तने? ले ली दवाई और तेरी बाट देखूं थी। फिर वो पाणी तो नू की नू धरया जो गरम करके गई थी वो। ठंडा हो लिया था। मन्ने तो या सुदेश की बहू है ना जो, या बुलाई। माँ, तेरे ये काम ठीक कोनी, डेली के होण लाग गए इब ये काम। मैं सारा काम करके जाऊंगी तो बाहर जाऊं जद, अर गैल तो तू उसने बुलावे क्यों? फिर इतनी टाडै क्यां तै है? टाडूं क्यों ना, ये तो मेरा बदनामी बांधण लाग रही है तू सिर पे। हाँ माँ, के कमी छोड़ रखी प्रिया ने तेरी? माँ, झूठ भी क्यों बोल रहा है? ठंडा ना होण का मारी तो मैं स्टील वाली बोतल में घाल के गई थी पाणी। बताइयो जी, उसमें पाणी ठंडा हो के कदे गरम करोड़ा? माँ, झूठ तो इसा बोल ले कम तै कम जो जच ज्या। तो थारे दिक्कत क्यों हो रही है? दिक्कत मेरे हो रही है, इनके कोनी हो रही। समझ गई माँ? जब तेरा थूक ओटणा था थैलियां में, जब तो तने मैं दिखूं थी, हैं? अरे तू ठीक होगी, जब हांडण फिरण आली होगी, तो तने पड़ोसियां की बहू दिखे है। भाई, मैं तो बुलाऊंगी, बोलो थम के करोगे? मैं इसे बात का तोड़ करूंगी। फोन दियो थारा। देवर, तेरा फोन दे। ले। मैं काकी सुदेश धोरे फोन करूं सूं, उनने उरे बुलाऊं हूँ। क्यों बेइज्जती करवाण लाग रही है बहू अपनी? बेइज्जती मैं करवाण लाग रही है माँ म्हारी। ठीक सै भाई। हेलो काकी, एक बार म्हारे घर ने आइए, तेरी बहू ने लेके। तावली आ। क्यों तमाशा दिखाओ थम लोगां ने, ना मानो के? माँ, तमाशा दिखाण आले काम तू कर रही है, हम ना कर रहे। तो पड़ोसी ए काम आया करें अड़ी भीड़ में। ओहो, के बात है? काम ना आवे। जब ठा ठा बाथरूम में ले जाणी थी, कुर्सियां पे बैठा बैठा नुहाणी थी, जद ना आया कोई भी पड़ोसी। यो भी शान ए कर दिया मेरे ऊपर। तो पड़ोसी क्यों बुलाया करें? मेरे भाई ने नौकरी भी ना लगवा। आए, किस तरह बुलाई, के बात बेबे? काकी, तू मेरे तै नू बता दे, या तेरी बहू घर तै कती ठाली है के? ना म्हारी बूढ़ी खाट में बैठी जद क्यों ना आई है सेवा पाणी करण? बेटी, मेरी बहू ठाली कोनी, और मेरी बहू उरै आई है ना, के मन्ने के मैं तेरी सासू की टहल बगा के गई सै। तो बेबे, मन्ने के गलती कर दी? अकेली थी तो या बहू बुला ली। ए काकी, गलती किसे की कोनी, इसकी सै गलती। जै या पाणी ताता करके धर जाए तो क्यों तू मन्ने बुलावे थी? पाणी ताता धर के गई थी बेबे, समझ गई? अरे इब भी उसमें गरम मिल जाएगा बोतल में, इब की इब ल्या के दिखा दूंगी। पर जब तेने नहीं बुलावे तो मैं बदनाम क्यूकर होऊं? आए बेबे, काम करे तो फिर मन्ने क्यों बुलावे? मन्ने बदनाम करण ने, मेरे सिर पर बदनामी बांधण ने। देख लिया भला का जमाना, कर ली सेवा। काकी, तू नू बता दे, मैं किमे गलत कह रही हूँ के? तू तो गलत ना कह रही, म्हारी बहू आई थारा करके गई, और फिर या बदनामी बाद में। तो काकी, ठीक है बुलाई मन्ने, आज बात का तोड़ हो जाएगा। और जै माँ तेरे पड़ोसी इतने काम आवे ना, तो मन्ने ना रहणा इब इस घर में। ए बेबे, घर छोड़ के तो जाओ मतना म्हारी खातर। हमने तो बेरा कोन था काकी का, इब बेरा पाट गया, आगे तो हम तो ना आवां। आए काकी, तू इसी सै, या इतनी सेवा करे, तेरा थूक तो इसने ओट रख्या, तू फिर इतनी झूठ बोले म्हारे आगे। आए मंजू, डूब गई है तू तो। ये सेवा पाणी करती करती अर तू बदनाम करा है, डूब के मर जा। इसी बहू मेरे होई होती। तू तो गंगा जी में जो बोरी सै, अर इसी बहू तो भागवानां ने मिले है, जो आज तेरी सेवा पाणी करती करती अर तू दुनिया ने तमाशे दिखा रही है। म्हारे तक बात पहुंच गई अर मेरे घर में राड़ मचवा दी तने। बेबे, मानूं मेरे तै गलती हुई है, मन्ने समझना चाहिए था कि मेरी बेटी कोनी अर बेटी जिसी बहू आ रही है। आज पाछे कोनी करूँ ये काम मैं। बेटा, माफ कर दे। ना माँ, हाथ जोड़ते हम अच्छे लागे, तू थोड़ी लागे है। ठीक सै काकी, रल मिल के रह्या करो। अर आगे तो मैं तो आऊंगी नी, तेरे मुंह पे कह के जाऊं, ते बेशक भुंडी लागूं। भाभी, गाँव आ, अच्छी ढाल चाह पाणी पी के जा, पर म्हारे घर आके काम ना करे। काम करने खातर म्हारे प्रिया सै। तो देवर, मैं के नाटूं सूं आण ने? अर वा ए बात सै, काकी फोन कर दिया करती, मैं तो ज्यां तै आ जाया करती, मन्ने ना बेरा था, इब मन्ने बेरा पाट गया सारी बातां का। चलो ठीक सै भाभी, बेरा पाट गया तो और अच्छी बात सै। लागी अक्कल? ए माँ, लाग गई अक्कल, चाल घर ने चलना ही।